खेल प्रेमी मन ला सीएम भूपेश बघेल दिस बड़का सौगात। राजधानी अउ न्यायधानी म खेल विस्तार बर बाढ़ी सुविधा, 42 करोड़ ले ज्यादा के बनाइस प्रावधान। कबड्डी, फुटबॉल, तीरंदाजी अउ एथलेटिक्स एकेडमी के होही शुरुआत। जशपुर ले आइस शर्मसार करे वाला खबर। प्रशिक्षण केंद्र म दिव्यांग नाबालिग ले दारू के नशा म चौकीदार अउ केयरटेकर करिस दुष्कर्म। पांच अन्य दिव्यांग नोनी मन के कपड़ा फाड़ के करे गइस यौन प्रताड़ना। बिलासपुर म दू गुट के युवक मन के झड़प होए के बाद तारबहार थाना म होइस हंगामा। लाठी डंडा से लैस होके दूनों गुट के युवा मन पहुंचिस थाना। सुरक्षा ल देखत हुए थाना म बुलाए गइस अतिरिक्त सुरक्षा बल। अब शिक्षक भर्ती बर रास्ता होइस साफ। विगत एक बछर ले शिक्षक भर्ती म लगे रोक ल हटाइस हाईकोर्ट। रुके शिक्षक मन के अब कभू भी आ सकत हे ज्वाइनिंग लेटर। धमतरी के प्रवास म गए पूर्व सीएम रमन सिंह प्रदेश सरकार ऊपर साधिस निशाना। वार करत हुए कहिस, आज प्रदेश म नइ हे कोई मुख्यमंत्री के अस्तित्व, 2.5 बछर के तमाशा हे जारी। प्रदेश म कोरोना संक्रमण के कारण मौत के आगोश म गए 13,563 मृतक के परिजन मन ल मिलही 50,000 रुपया के अनुग्रह राशि। राज्य सरकार जम्मो कलेक्टर मन ल आवेदन मंगाए बर आदेश करिस जारी। बेमेतरा जिला के मलदा गांव के नदिया म मिले हे अज्ञात शिशु के शव। शव के नदिया म बोहा के आए के हे संभावना। नदी म शिशु के शव मिले ले आसपास म फैलिस सनसनी। रायपुर के एक होटल म डॉक्टर ह फांसी लगा के कर लिहिस खुदकुशी। मृतक डॉक्टर होटल म करे रहिस तोड़फोड़। फिलहाल मौत के कारण हे अज्ञात। अउ खरसिया के मुड़पार गांव म घोषणा के 10 बछर बाद भी हाई स्कूल के ना तो बने हे भवन अउ न ही करे गए शिक्षक के व्यवस्था। मिडिल स्कूल म ही करे जाथे हाई स्कूल के संचालन। शिक्षक मन के कमी के कारण छात्र मन के भविष्य होवत हे बर्बाद। बिलासपुर विधायक के निष्कासन प्रस्ताव ऊपर शुरू होइस सियासत। धरमलाल कौशिक कहिस, कांग्रेस म चलत हे अंदरूनी लड़ाई, सरकार म जारी हे कुर्सी दौड़। कोरोना के कहर पूरा तरह ले शांत होए के पहिली अब स्वाइन फ्लू ह दिहिस राजधानी म दस्तक। चार लोगन म करे गइस स्वाइन फ्लू के पुष्टि। स्वाइन फ्लू के दस्तक ले एक बार फेर मचत दिखत हे दहशत। उहें, एक व्यक्ति के होइस मौत। रायपुर म बिजली सब स्टेशन के मेंटेनेंस करत एक संविदा कर्मी के होइस दर्दनाक मौत। एक संविदा कर्मी होइस गंभीर रूप ले घायल। टिकरापारा के रावाभाठा स्थित बिजली सब स्टेशन म घटिस दर्दनाक घटना। बलरामपुर ले रामानुजगंज जावत एक ऑटो गिरिस कुआं के भीतर। बरसाती घास ले ढक गए रहिस सड़क किनारे कुआं के मुहाना, दू लोगन के होइस मौत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन ल भाजपा कार्यकर्ता मन मनावत हे सेवा भाव के रूप म। 17 सितंबर ले 2 अक्टूबर तक कोरबा जिला म भाजपा महिला मंडल मन के द्वारा करे जावत हे कई कार्यक्रम। आयोजन के सातवां दिन कोसाबाड़ी महिला मंडल द्वारा वार्ड नंबर 27 रामनगर म गर्भवती माता मन ल करिस पौष्टिक आहार वितरण। प्रधानमंत्री योजना के जन जन मन ल दिहिस जानकारी। सीपत के नवाडीह चौक म नाली निर्माण बर कब्जा हटाए के प्रक्रिया होइस शुरू। पीडब्ल्यूडी ह कब्जा मुक्त कराए बर दुकान म चलाइस बुलडोजर। एखर पहिली दुकान संचालक मन ल देहे जा चुके रहिस नोटिस। पानी निकासी के समस्या ले निजात दिलाए बर जनता मन के मांग म पीडब्ल्यूडी करवाथे नाली निर्माण के कार्य। पानी जमा होए ले सड़क मन म हो जात रहिस गड्ढा, राहगीर मन ल आए जाए म होवत रहिस परेशानी। सेवा सप्ताह दिवस के अंतर्गत दर्राभाठा म पात्र 56 हितग्राही मन ल उज्ज्वला योजना के तहत करे गइस गैस चूल्हा के वितरण। गैस मिले के महिला मन के चेहरा म दिखिस खुशी। पोस्ट कार्ड ले केंद्र सरकार ल करे गइस धन्यवाद ज्ञापित। प्रधानमंत्री के व्यक्तित्व ह भारत ल पूरा विश्व म दिलाइस पहिचान। महिला मन के सुरक्षा के संग करिस सम्मान। सिमगा रेस्ट हाउस म किसान महापंचायत छत्तीसगढ़ के होइस बैठक, जेमा केंद्र सरकार द्वारा किसान विरोधी नीति के खिलाफ होइस चर्चा। राजिम म 28 सितंबर के महापंचायत कार्यक्रम म जाए बर बनिस सहमति। ए बेरा किसान मन भारी संख्या म रहिन उपस्थित। जो दिल्ली में हमारे किसान भाई लोग आज सिंघु बॉर्डर पर 11 महीने से बैठे हैं, उनके सम्मान के लिए आज हम लोग यहाँ एकत्रित हुए हैं। 28 तारीख को किसान महापंचायत का आयोजन किया गया है, जिसमें टिकैत जी और योगेंद्र जी आ रहे हैं। इसकी जानकारी हम किसान भाइयों को दे रहे हैं और सबको 27 तारीख के भारत बंद को सफल बनाने की बात कही जा रही है। हम किसानों के द्वारा एक सिर्फ छत्तीसगढ़ में पहली बार किसान महापंचायत का गठन किया जा रहा है। आज इसी तारतम्य में हम लोग सब रेस्ट हाउस में इकट्ठा हुए हैं। अवैध रूप ले शराब बेचइया मन ला संरक्षण मिले के उठत हे बात। बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा के मारो चौकी क्षेत्र बिलासपुर नेशनल हाईवे रोड के ढाबा म गांव के कोटवार अउ बाहिर ले आए बिहारी खुलेआम बेचत हे दारू। सोशल मीडिया म शराब बेचे वाला वीडियो जम के होवत हे वायरल। थाना नांदघाट अउ मारो चौकी म जनप्रतिनिधि मन कई बार एखर बारे म कर चुके शिकायत। शिकायत कर चुके तेखर बाद भी कोई कार्रवाई नइ होना ला पुलिस के कार्रवाई म उठत हे सवाल। संरक्षण दिए जाए वाले बात ला देवत हे जनम। प्रदेश भाजपा के आह्वान म जिला के सबो बूथ केंद्र म मनाए गइस पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती। एही कड़ी म भाजपा साजा मंडल के द्वारा कार्यालय म कार्यक्रम होइस संपन्न। कार्यक्रम के मुख्य रूप ले मंडल अध्यक्ष बल्लू राम साहू, महामंत्री रोहित सिंह राजपूत, महामंत्री बिसरू साहू संग कार्यकर्ता मन अउ पदाधिकारी मन रहिन उपस्थित। भाजपा सीपत मंडल के कार्यकर्ता मन एकात्म मानव दर्शन के प्रणेता, जनसंघ के संस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय के मनाइन जयंती। माल्यार्पण कर जीवन, जीवनी अउ उंखर कार्य ला करे गइस याद। पंडित उपाध्याय ह अपन संपूर्ण जीवन राष्ट्र निर्माण म कर दिस समर्पित। अंतिम छोर के व्यक्ति के विकास के कल्पना उपाध्याय के रहिस सोच। मुंगेली जिला के सरगांव नगर म राष्ट्रीय सहकारिता सम्मेलन अउ सजीव प्रसारण अउ कृषक गोष्ठी के कार्यक्रम अमित शाह के भाषण ला लाइव प्रोजेक्ट के माध्यम ले लगभग 250 किसान मन ला देखाए गइस, जेकर किसान मन ह उठाइन लाभ। ए कार्यक्रम बर सोसाइटी प्रबंधक करिन आभार व्यक्त। बलौदाबाजार के रोजगार कार्यालय म 28 सितंबर के होही प्लेसमेंट कैंप के आयोजन। निजी क्षेत्र के कंपनी मन कैंप के माध्यम ले विभिन्न प्रकार के 75 पद मन म लिही भर्ती। रोजगार अधिकारी ह बताइस, टॉप कैरियर सर्विस रायपुर द्वारा सेल्स, मार्केटिंग, लेखापाल जइसे पद मन म लेहे जाही भर्ती। कोरबा नगर निगम के वार्ड क्रमांक 30 के पार्षद फूलचंद सोनवानी ह वार्ड म विकास नइ होए के वजह ले निगम प्रशासन के ऊपर पक्षपात के लगाए हे आरोप। वार्ड पार्षद के कहना हे कि बस्ती म नाली, सड़क अउ बिजली के अंबार समस्या बने हे, लेकिन कोई भी नइ लेवत हे सुध। एसईसीएल होए के नाते वार्ड के समस्या ल जीएम महाप्रबंधक ल भी अवगत कराए गए हे, लेकिन जस के तस बने हे समस्या। रायपुर खरोरा थाना के गांव बेहराडीमा 24 सितंबर के मुखबिर के सूचना के आधार म आरोपी चैनदास अनंत ह अपन मकान के बाड़ी म अवैध रूप ले गांजा के पौधा लगा के करत रहिस ओखर बिक्री। खरोरा पुलिस ह रेड कार्रवाई करके आरोपी ल कब्जा म लेके एक ठन बड़े गांजा के पौधा जब्त करे हे, जेकर कीमत लगभग 1500 रुपया हे। आरोपी ल करे गइस गिरफ्तार। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।